काशी मत जोर, तीरथ मत जोर। काशी मत जोर, तीरथ मत जोर। बेटो बेटो सेवा करू तर तार घरे माई, तार घरे माई, तारे पंढरपूर। तार घरे माई, तारे पंढरपूर। काशी मत जोर, तीरथ मत जोर। काशी मत जोर, तीरथ मत जोर। घर बेटो बेटो सेवा करू कर तार घरे माई, तार घरे माई, तारे पंढरपूर। तार घरे माई, तारे पंढरपूर। याडी बापेर पेट बाल बच्चा गुणवान जन्मी चाय। हाव नी। जना छोरा केरो छ। काई क? काई वेगो पार तारे जीवनान। अरे! शाबास। अरे! काई करणार बेटो गटलान। अरे लोहा, लोहा। केन वर सामू देखो। तारे घरे माई, तारे घरे माई, तारे पंढरपूर। घरे माई, तारे पंढरपूर। जेर नाम वीरभद्र छ। वीरभद्र। कोनी का? हाव। आणि वो बापेन केरो छ बा। बा। काशी मत जोर, तीरथ मत जोर। अरे वा वा। घर बेटो बेटो सेवा करू कर तार घरे माई, तारे घरे माई, तारे पंढरपूर। जो बेटा याडीन न बापेरो दुःख जाणतो विय, आणि ऊ खर संतती छ जन्मे मा। शाबास। जना वीरभद्र केरो छ बा, तोन काई वेगो, काई वेगो? हा, स्वतः याडी तार चलेगी मराना। कोनी छोडो आते आते ना पराण। आवत बेटो बेटो। तार घरे माई, तारे पंढरपूर। बेटा, हो। याडी सती चलेगी। हा। कोनी का? हो नी। आणि केवळ तार नान्यार, हा, हा। हाई तार नाना, हा। कर्तबगारी छ केलागो। हाई नाना। तार नाना मीठो बोलो वेतो, हा। नानी मीठ बोली वेती, शाबास। तारी मासी जर ठीक बोली वेती, हा, हा। तार मासा ठीक बोले वेतो, तो मार राणी कसेन जाती? शाबास। अरे हाई दुःख छ, वीररो बेट बेटा। हे, आले पट्या। हात नाही धनुष तारो लढेन। आखरी गुणवान करू। तारे घरे माई, तारे घरे माई, तारे पंढरपूर। तार घरे माई, तारे पंढरपूर। हनु केते गम्मत छोरान रिसावगी। हा। छोरा केलागो, जन्मताच भार्गव रामारो ज्ञान र। ज्ञान र। भार्गव रामानेरो ज्ञान र। हावनी। कर्ण कुंडल र। हा। धनुर्विद्यार माई परवीण असो बेटा बापेर पेट जन्मो। शाबास। तो लढाऊ बेटान काई कमी छ? काई कमी छ? हा। नाना रे सोबतेन युद्ध कराना। मार नको छोडून दुश्मनेन। बोला रे। मारी याडी सारू वेला करू के रे, तार घरे माई, तारे घरे माई, तारे पंढरपूर। तार घरे माई, तारे पंढरपूर। जना। हो। वीर बेटा। वीर बेटा। वीर बेटा। वीर बेटा। नाना सोबतेन लढाई की। नानार सोबतेन लढाई। मनक्या काई छोडच काई? हा, हा। लढाई जर वी तो काकान छोड रे कोनी, हा, हा। भाईन छोड रे कोनी, किमी कुट रेच लोक। हावनी। हा? हा, हा। लोक कुटेरो कळणू कोनी रे? हावनी रे। हा? हावनी। पछ आचो कत वागेर छ। हाय, हाय, हा? देखो। अब यम एक वात वे जाय, म चमकतो चमकतो केरो छु। हा, क। ये जर लटाकंती बालबच्चा जलमते विये तो मालक कसेन कळणू लागे। शाबास। साधा आणि सोपा करेक्ट प्रश्न छ। करेक्ट। पण ई प्रश्न असो छ, जेन करता, जेन तृतीय, जेन द्वापार, अब चालू जको। काई? कलियुग, असे चार युग छ। पण कथा छ कोणसे युगे माई रे? हाव ध्यान करा, हाव ध्यान। करे। आणि ई ध्यान किदे तो छोरा लढेन चलेगो छ, छोरा लढेन। झाले। अब नानार आणि पोतेर युद्ध चालू वेगो महाराज। हा? बोला। तू मार, म मार, काई मारामारीम काई कमी मारच के लोक? घणे लोक मारच। पछ वो लढाई लढाईर माई काई वेगो? नानान छोरा भतीजो हरारो छ, भतीजो। हरा। भतीजो कोनी रा, पोतो। हा? रामेर सीता रावण लेगो न, वा भाई वा छोतो। तम कसे नामे ले छोरा? आहे ना त्या। हा? पण वातेन काई केरे तू? प्रश्नेर उत्तर ध्यान कर, उत्तर ध्यान। करे। चाली लढाई, एकमेकेती कीदे बढाई रे। लागी लढाई, एकमेकेती कीदे बढाई रे। लागी लढाई। ए कशी लढाई? लागी लढाई। लागी लढाई। हा। एकमेक कररे बढाई। शाबास। कोनी का? हो। जे शत्रू तुटन पडिया, हा, वो वीर। हावनी। छाती देन लढा महाराज। हा। ए, कोनी का? प्रजापती घणो र बलवान। ये मेले धनुष हातेमा। किदे चढाई। किदे लढाई। किदे लढाई, एकमेक कररे बढाई। शाबास। अरे बढाई, बढाई रे भाई। हा। कोनी का? हा। नानारी रा मुंडी कटाई। शाबास रे। मुंडी जारी छ हवारे माई। कत गमागी। किदे लढाई। पोतेर नानार लढाई हुई। हुई, हुई, हुई। लढाईर माई जकोळ मुंडी तटागी। प्रजापतीर मुंडी कटागी। शाबास। अब मुंडी काई काई हेंडका लगाडाच काई नी को। मुंडी कत जान बेठी छ। हा? हाव नो। अब मुंडी हवाम छ, मुंडी कत गी, मुंडी कत? धड पडो छ, राणी रोये लागी र धाड। ए हे। अरे। कुण किरे पतीरो विचार बेसागी। अब मालकेर मुंडी जर मुंडा कटागी। केर ब्रेक। विलास भाऊ। वत कत मुंडी। मालकेर जर मुंडी कटागी। वत कत मुंडी छ, वत का बेटो तू? अरे आत कोनी बेटो, म देखरो तो रे एवढे। मग आता मुंडी छ। कोनी, वो मनक्या तो गुरु माऊली छे। हमारो राजूदास महाराज ये पेचेम पडे नी। पडे नी। ये प्रश्न आला उदलेर एक वात के ना घुसखोरी कररे हो। हा। एवढी जमीनी करेन। ये मालम छे। हा। अतरा घणमेती गण्या जेंदुन कळजाणू नाळू रे। हा। इमानदारीती महाराज नाळू। हा, वना चाल लागच, वना बोल लागच, वना स्टॅमिना लागच, नाचेरो बी। वाचणू लागच। हा? संगीत लागच रे, बडा मारलार मत लागो। हा। करण बालू रुपला पवार, राहणार दत्तवाडी, ढोलकी वाळेन 51 रुपया। वाह। वाह। स्पेशल। खेळ काय केरो? हा, खेळच कर्नाटक। असो काय? आणि महाराजांनी 51 रुपया। अरे रव्या मार नंबर लागो रे। लागो रे। 51 51 रुपया पारितोषिक आहे। हा। जरा झलक माळणो करण। ओ मारी याडी मन हाक मारी, आयो रुडी रुडी, काई केरी ती रे। ए याडी मातो राम रो तो ए याडी ए, ए याडी मातो राम रो तो ए। ओ हो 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 हो। भजनेर बोल सांभळो। ओ मारी याडी। मन हाक मारी, आयो रुडी रुडी। काई केरी ती ए, ए याडी मको लागरो तो ए याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। याडी मन हाक मारी, आयो रुडी रुडी, काई केरी ती ए, ए याडी मको लागरो तो ए याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। ए याडी, ए याडी, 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 हो। ए ओ मारी याडी, मन हाक मारी, आयो रुडी रुडी, काई केरी ती ए, ए याडी मको लागरो तो ए याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। ओ हो हो। बोल, ए काला कावा। ए, काला कावा काट काय? तू काय आता मार खेळायला लायचं काय दत्तवाडी म्हणा? अरे गाणार चाल केरे जातो ना, सच बोल काला कावा काट खाएगा। हानू कोनी येती बडा मग। ओ मारी याडी मन हाक मारी केरोच ना। हा, हा। ये भजनेर सारांश उपराई। मारो जमाई, मार कळजेर गाठ, श्रीरामजी चव्हाण सर, गंगाखेड, ओंदुर समजे 101 रुपया पारितोषिक आयो। ओंदुर सातोम सात श्रावण नामदेव चव्हाण। भाऊ क्या शरम है आपको। हा। कोनी कम चव्हाण छे ना? भावकी काडीची धुंडन। हा? हा, जमाई रे पण भावकी छेनी मार। राहणार दत्तवाडी तांडा, इंदूर सामती 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। ओंदुर सातोम सात वैजनाथ धावरू चव्हाण, राहणार दत्तवाडी, इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक। झलक मा। झलक कसेर बापू। आहा। आहा। ओ मारी याडी मन हाक मारी, आयो रुडी रुडी। काई केरी ती ए, ए याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। ओ याडी, ओ याडी, ए याडी, ए याडी, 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 ए याडी, ए याडी, ए याडी, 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 ए याडी मको लागरो तो ए, याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। ओ मारी याडी मन हाक मारी, आयो रुडी रुडी, काई केरी ती ए, ए याडी मको लागरो तो ए, याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। व्हिडिओ रेकॉर्डिंग, ए दररोज ध्यानी लता बंजारा, ए यूट्यूब चॅनल, हाक मारो नी ए। ए याडी मको लागरो तो ए, याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। ए ओ मारी याडी, मन हाक मारी, आयो रुडी रुडी, काई केरी ती ए। ए याडी मको लागरो तो ए, याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। धन्य तो केलो, ए वैर बाईना, ए चिरले जीजा, ए ओरे गोडेना, अब काई वेगो नी। ए याडी मको लागरो तो ए, याडी ए, ए याडी मको लागरो तो ए। हो, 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 हो। राम्या, हो। मन लोक रस्ता ले जान कुटी। महाराज। आपणे घर जो मत। हमारी किरणी चले जाय महाराज। कहा? त्रालडा सोपाच काई। सब खेल खेल के देखा, लेकिन कुछ कनी। हा? हा। जना? हवनी। मार मालकेन काई वेगो। मालकेन काई हेगो। रोयेन लागी। रोयेन लागी। अन धड जको। हा। गोडेप लेलदी। गोडेप छ। गोडेप। धड छ। धड लेलदी छ। हा। हा? हा, हा। पण कुणसे गोडेप? ओ महाराजेन पूछोडी। अब हुशारीती पग मेल। अब झुडू मंगाळो रे। आज झुडू मंगाळो रे। आज झुडू मंगाळो रे। मालक वेतो। मारो मालक वेतो। मारो सपनो अधूरो करगो। अधूरो सपनो रेगो। हा। जेन रस मीठो छ खायेन। हा, हा। हाव मंगळो उठगो, आज ठालो पडो, प्लेट ठाल पडी छ। हा। मग कुणसी भजन्या टीक देन बोलेवाळो मनक्या कोनी, कोई लगाडन लेर छेनी। हा, मायर माई कचरो जो कळरो छ। माई कचरो जो कळरो छ। जुडू मंगाळो। महाराज कूचू काई म केनी। हा। अतरा दिनेती गाठ पडत, म केनी केचू काई, सीताराम महाराज कच लगो उठन डगरगो। कळगो ना। ठीक आहे। जागा मत बदला, मन देखेन मळे। हा, हा। दादाराव बाबूराव राठोड, राहणार दत्तवाडी तांडा, उंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। जना बेटी तो बेटी, बेटी तो बेटी। शाबास। मुंडी कत छ बा? मुंडी चलेगी आप दुसरी फेरन मुंडी धुंडियाळ छा राम आपण। अरे पट्या। पण ऊ काई केरी छ? काई केरी? कतरा दन बेटी? हा। 1000 साल लेताणी बेटी। मन छोड देन चलेगो मारो माटी। बोल रे बोल। अब हनु केरी छ रे। आज धुडू मंगाळो रे। वा जोडी, वा बेटा। म तो नागड्याच केचू। म भलाई काळो रे। हा, भलाई नकराळो छ। म भलाई काळो रे। हा, वा। जमाई म भलाई काळो रे। हा, हा। पण तमेन मालम छेनी। हा। म कनाई जाऊनी। का बोले? माऊली, हा। व्यंकट महाराज, म कनाई जाऊनी, पुनान जामे लोक तमेन मालम छ। हा, चलेगो। म सज चलेगो। सज। चौपाटी कनाई जाऊनी, जाणो मको मुंबई देखे आणू। वा। म चौपाटी जान हुबो हेरो राम। हा। नाश्ता पाणी करणो तो मार फुटेला रेन माधुरी जारी। या भगवान। माधुरी दीक्षित जारी। शाबास रे। अब वो मन ओळख लीधी यूट्यूब एम, गणेश महाराज हाईच काई, गळदाडे गाठ पडो के लागो। अतरा गोरोपण। ए, हायनो कोनी के लाग रे? जना मन जरी गाठ पडो होतो तो के लागो म एर सोबत वाया कर लेती। शाबास। अनु रोरी उचकी खारी। हा, हा। मको लारा कोण बाई मनक्या रोज कर होटो फरन दिटो। हा। माधुरी केरीच काई गणेश महाराज, काई गळदाडे गाठ पडो, आवडा गोरोपान तार आवडा स्मार्ट कोई छे। शाबास। मालम छे काय रे राम? हा। म हायनु माथे हात घालो तो मार लटा कतरा लार पडच। वाह, लट्टा तो देखेर काम छे माथे पर। का? लट्टाच घणे लांबे। येत, येत। अरे कोनी रे? पण म के लागो तू का रोरीची, गचप बेस मको। हा, हा। रो मत। 100 रुपया काढून माधुरी दीक्षितेन दे ना। शाबास। गचपच बेस गी नी ऊ। वाह। हा नी। मको रो मत तू, अब हेगे देखो दाड चलेगे, गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। राहिल्या त्या आठवणी। वाह। कारण बंडू नामदेव चव्हाण यांदू दत्तवाडी यांदूर सामती 51 रुपया, उत्तम बाबाराव राठोड यांदूर सामती 21 रुपया, वदिने एक हाती तो दीनदयाळा म्हणून आनंद हाते जाणू इच्छा मानूचू। कारण एक याडी सारू भजन बोला। कोनी का? याडी सारू भजन बोला। जना ऊ 1000 वर्ष गोडे प्लेन बेटी छ। पण पत्नीन माटीर धंड कुणसे गोडे प्लेरो अधिकार छ। वाह। वाया हियो छ क तारो? करेवाळ छ वाया भा। हियो छ क? हा? हाव नी? नाना, ए मफलरवाळा नाना, तार वाया हियो छ क? अब तो दूधेर दात पडे जोर। वाया हियो छ कोनी, तू का खासरो छ नु? वाया है छे। हे को का? हा। बस बाई मनक्या, माटी मनक्यार मुंडी कुणसे गोडे प्लेणो? पण मार खराव मत। जन वो टाइमेन बाई 1000 वर्ष बेटी छ राम। हा। अब ई कुकाई उठच, काई काई वच। हा, हा। मुंडी कतकीच मारमुन क्याळो छु। हावने। म मार गुरु माऊली तिन्ही भजन्यान पुचरो कोनी। कमनेन कोनी पुचरो। मन पुचेरो अधिकार छेनी। छेनी। जेन जत्रा आवच वत्रा को राजू महाराज। हा। वेंकट महाराज, म वो वातेन कोनी जाळो। तमच केईचा हनु क्याळो मनक्या छेनी। छेनी। कारण रोज एक गामेर एकी वावडीरो पाणी, एक एक गामेर हाट, एकी जाग फरेवाळ मनक्या छा, म हनु कोनी क्याळो, पण मन जत्रा जमच वत्रा म केन दकाळी। पच ऊ मात्र 1000 वर्ष बेटी छ। बेटी छ। अविनाश देवीदास राठोड राहणार दत्तवाडी तांडा येंदूर सामती 21 रुपया, ज्ञानेश्वर लक्ष्मण चव्हाण राहणार दत्तवाडी येंदूर सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। वंदूर सातोम सात भानुदास बदु आडे बोती तांडा वंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन टाइम अभाव स्टॉप छ। कारण टाइम हे कोनी? एक लडी छ। छ काय? सेटिंग चाल रही। असो काय? बेटी लाडली झुरच, याडी तारे आंगणेमा। बेटी लाडली झुरच। बेटी लाडली झुरच, याडी तारे आंगणेमा। वा बेटा। बेटी लाडली रोवच। बेटी लाडली रोवच। याडी तारे आंगणेमा। बेटी लाडली रोवच। बाबा। बुधवार दन वेतो, 1 तारीखेन, पहिलो महिना तो, 2025न। मन चाट मारा। नातू आणि बेटान छोड देन याडी चलेगी। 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 पण आज हाई शब्द पुन्हा मळेवाळो कोनी। हा। मोह मारो।